काली समझथस? हाँ, मेमेंटो मॉल आए पिक्चर देखे ला। मेरा पूरा छत्तीसगढ़िया समाज से और छत्तीसगढ़ में जतका दीदी महतारी सबसे निवेदन करत हँव, हमर छत्तीसगढ़िया मन के बहुत ही जोरदार पिक्चर बनाए हे दंतेला, जेकर विलन के रोल करे, लेकिन भैया हा रियल में हीरो हरे, भलकुन रील में अलग रोल करे, लेकिन रियल में हीरो हरे। और भैया से आज मुलाकात होइस, बहुत ही खुशी महसूस होवत हे कि छत्तीसगढ़ में असने कलाकार हे और जेन हा छत्तीसगढ़ सिनेमा ला अउ आगे ले जाही। तो मैं आह्वान करत हँव जम्मो छत्तीसगढ़िया समाज ला, आप मन आवा, हर सिनेमा घर में लगे हुए हे और ज्यादा से ज्यादा संख्या में परिवार सहित आके फिल्म ला देखा, पिक्चर ला देखा। और भैया के दो शब्द हम चाहत हन कि अपन बात ला हमर बीच रखा। भैया, खुशी और सम्मान की बात आप बर नहीं है, हमर मन बर है कि आप मन अपना समय निकाले हो, हमर पिक्चर ला देखे हो और आप मन ला भावत है। तो सुनत हो आप मन सब ले कि आप मन ला बने लगत है, तो एकर मन आप मन के बहुत बहुत आभार है। इसने अपन मया दुलार बनाए रखो और बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन के साथ पाके आज मजा आ जोहार छत्तीसगढ़। आज बहुत ही जबरदस्त पिक्चर दंतेला हमन देखे हन और 3 घंटा, 3.5 घंटा पिक्चर है, बहुत जबरदस्त लगिस हमन ला। ऐसे अनुभव होइस कि छत्तीसगढ़ में आज जिंदगी में पहली बार ऐसा पिक्चर देखे जे छत्तीसगढ़ पिक्चर है, छत्तीसगढ़ी मन के और छत्तीसगढ़ के जेन कहा जाए एक रहस्यमय कहानी नोहय, हकीकत होही, वहाँ देखे हन। तो मैं जम्मो छत्तीसगढ़िया मन ला नेवता देवत हूँ। आज हमर संग में हीरो है, जेकर कहा जाए कला ला हम बखान नहीं कर सकत हन कि कौन प्रकार से अपन कला ला, एक्टिंग ला, सब्बो कलाकार दिखाए। बहुत खुशी महसूस होवत हे और जम्मो छत्तीसगढ़िया समाज से और छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी से और जम्मो दीदी महतारी बहिनी मन से मैं निवेदन करत हूँ, ऐसा छत्तीसगढ़िया कलाकार आज तक देखे नहीं हन। सबसे आह्वान करत हूँ, आवा पिक्चर ला देखा। हमर साथ ये फिल्म के बहुत बड़े कलाकार हीरो है, ओकर से दू शब्द हम जानना चाहबो और सुनना चाहबो। क्रांति सेना के प्रणाम और जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी के हमेशा जय हो। नवा परिवर्तन बर नवा नवा रिस्क लागथे, हमन रिस्क त ले डरे हन। अब वो परिवर्तन के तैयारी आप मन ला बस करना है। अगोरा म हन, भैया जैसे बताइस हे। प्रणाम। अउ हमन ह तो छत्तीसगढ़ी फिल्म अतका सुघर आज तक नहीं देखेन। अउ बॉलीवुड जेन साउथ के मूवी होथे, खासकर अभी बाहुबली आय रहिस हे, बाहुबली घलो पिक्चर ह फेल हे पिक्चर के सामने। तो आप मन आवा, नेवता है झारा झारा, अउ देखो भैया मन के पिक्चर ला। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। अरे बाप रे, ये दे फट ले, ये दे फट ले। बस माता जी, होगे बस, पावर ऑफ दाई। तथे चरचरी। एकलू ला याद करत करत दानू घुट घुट के जियत रहिस, पर ओखर ले भी गंदा दिन अभी आने वाला रहिस। 1922 ओ समय रहिस, जब फिरंगी मन भारत के लगभग जम्मो हीरा जवाहरात लूट के ले गे रहिन। तब ओमन छोटे गांव देहात तरफ अपन रुख करिन, जेन ओला लेके आइन रत्न के गढ़ चरचरी मा। ओही ला सुंघत सुंघत फिरंगी के दलाल मन दिल्ली ले सफर तय करत करत चरचरी पहुंचिस। रत्न के गढ़।